जय जोहार संगवारी हो, मैं आप मन ला देखावत हूँ दुर्जन सिंह सोरी, जो पटपरपाली, ब्लॉक छुरा, जिला गरियाबंद के निवासी हे, जेकर खेत में थरहा के रोपाई चलत हे। आप मन ला देखावत हूँ, थरहा के रोपाई चलत हे। बहुत ही बढ़िया, हमर बहिनी मन ह बहुत ही बढ़िया कतार बोनी में थरहा रोपाई करत हे। एकर मन से बातचीत अउ भाई दुर्जन सिंह सोरी के बातचीत आप मन ला देखाए कोशिश करत हूँ। तो आओ, हमन ह जानकारी लेथन, हमर बहिनी मन, दीदी मन जो थरहा के रोपाई करत हे, जो कतार बोनी में लगावत हे, एकर बारे में जानकारी लेथन। तो संगवारी हो, हमन पूछथन हमर बहिनी ला जो कतार बोनी लगाथे लगातार। हाँ नोनी, आपके नाव का हे? ती देखू थोकन। का नाम हे? रसनी। हाँ, आपका नाम बहुत बढ़िया है। ये कतार बोनी आप लगात हो, ये कितना साल हो गया आप मन ला लगात? 2 साल। 2 साल हो गए संगवारी हो, कतार बोनी लगात हे। बहुत बढ़िया देखात हो अपन कैमरामैन जी, आओ सामने ले दिखाओ, पॉज करना। तिही ला खींचना। तो संगवारी हो, हमर नोनी से बात करेन कतार बोनी के बारे में। अब आगे बढ़थन, चल कैमरामैन जी आप भी आओ और फिर जानकारी लेथन। एक अउ बहिनी हमर सामने में है, ओकर से भी वार्ता ले लेथन। तो संगवारी हो, हमर दीदी से पूछथन, कितना दिन हो गए कतार बोनी और कहाँ ला है? दीदी, आप खड़े हो, कुछ जानकारी दो ना। आपके नाम का है? रूबी सिंघानिया। अच्छा, आपके नाम तो बताए, और ये कतार बोनी जो लगावत हो खेत में, कैमरा जी खेत में दिखाओ, कतार बोनी लगावत हो, एक कितना साल हो गया आप मन लगावत? 16-17 साल हो गिस होही ने। 16-17 साल लगभग हो गए, ऐसे कि बता दी दीदी मन है। और आपके गांव कहाँ है? टुहलू। टुहलू गांव, जो महासमुंद जिला पड़थे, वहां से आए हैं गरियाबंद जिला में थरहा रोपण करे बर ठाकुर दुर्जन सिंह सोरी के यहाँ। दीदी, आप जानकारी दे, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, धन्यवाद। संगवारी हो, अब आगे देखथन, आगे दीदी बहिनी मन सब कार्य में लगे हैं, ओकर से भी जानकारी ले लेथन। तो आओ कैमरामैन जी, आपके साथ। संगवारी हो, अब हमर दीदी ल पूछ लेथन एक बार फिर, और ओकर बाद यहाँ के जो तोहफा है हमर कार्यकर्ता मन बर ठाकुर दुर्जन सिंह सोरी जी ह तोहफा रखे है, ये तोहफा ल बताबो। तो दीदी, आप कौन गांव रथो? टुहलू। टुहलू गांव रथो, जो महासमुंद जिला पड़थे। और ये गांव में है जो पटपर पाली है, यहाँ आवत कतका दिन हो गए? 5 दिन। 5 दिन हो गए। संगवारी हो, 5 दिन हो गए लगातार ठाकुर दुर्जन सिंह सोरी जी लगभग 40-45 कार्यकर्ता मन ला कार्य करावत हे। और साथ में एक ऑफर के व्यवस्था करे हे कि जितना भी हमर बहिनी मन हे, ओकर मन बर स्कार्फ फ्री, लास्ट में स्कार्फ के तोहफा दूहूँ, ऐसे कहि के हमर दुर्जन सिंह सोरी जी हा बताए हे। और ओला वार्ता में फिर चर्चा कर लेबो। सिद्धार्थ रूही चैनल में आज खेत में कार्य करत हमर जतका दीदी बहिनी मन ला बहुत बहुत स्वागत है। और आज जतका भी इंटरव्यू के माध्यम से चर्चा हो हे, एकर बर जम्मो बहिनी मन ला धन्यवाद देवत हों, आप जानकारी देवत एकर बर। तो संगवारी हो, चल अब जाथन ठाकुर दुर्जन सिंह सोरी के यहाँ और बात करथन। ये तो होइस हमर बहिनी मन के जानकारी। अब ठाकुर दुर्जन सिंह सोरी जी, जे हा अतना झन कार्यकर्ता मन ला चलावत हे खेत में रोपाई के दौरान, तो ओकर से जानकारी लेथन कि वो का बताथे। ठाकुर दुर्जन सिंह सोरी ला, ये आज 40-45 जो कार्यकर्ता है, आप मन ला पीछे तरफ दिखत हे, जो कतार बोनी में लगावत हे, तो ठाकुर जी जो कार्यकर्ता है, ओमन ला ला के अपन कतार बोनी में बहुत बड़े योगदान लेत हे, तो ओकर से जानकारी पूछथन। ठाकुर जी, आपके पूरा नाम बता देते हो। मोर नाम दुर्जन सिंह सोरी हरे, ग्राम पटपरपाली, विकासखंड छुरा, जिला गरियाबंद म रथों। अच्छा, जिला गरियाबंद छत्तीसगढ़ के निवासी हरे, जो आज बहुत ही बढ़िया ढंग से हमर बहिनी मन जो कतार बोनी लगात हे, एकर बारे में बताही। तो आप ये जो कार्यकर्ता है, ये मन ला कहाँ ले लाथो? टुहलू से। ये टुहलू गांव कतना दूर पड़थे? वही लगभग 10 किलोमीटर। यहाँ से लगभग 10 किलोमीटर पड़थे, ठीक बताथे। तो ठाकुर जी, आप का के साधन से लाथो, पैदल लाथो कि कोई गाड़ी वाड़ी में लाथो? नहीं, पिकअप में लाथन, रोज दिन जाथे और लानथे। अच्छा, पिकअप रोज लाने बर जाथे और लेगे भी जाथे, ऐसे कि बतावत हे। तो ये गाड़ी पिकअप आपके स्वयं के या काकरो किराए में लाथो? नहीं, स्वयं के हरे। अच्छा, स्वयं के गाड़ी पिकअप है, ऐसे कि बतात हे सोरी जी ह। त आपके पास में अउ का का गाड़ी है, तेला बताते हो? अउ ट्रैक्टर बस हे। अउ पिकअप। अच्छा, पिकअप हे अउ ट्रैक्टर हे, ठीक बतात हे संगवारी हो। तो ये बहुत बड़े किसान हे, आप मन ला देखे से पता चल जाथे। अउ आप ये बताओ कि अतना झन कार्यकर्ता मन ला कतना दिन हो गे लावत? आज लगातार पांचवा दिन हरे अउ लगभग 5-6 दिन अउ पुरही। पांचवा दिन हो चुके हे अतना झन कार्यकर्ता मन ला चलावत, अउ वही 5-7 दिन फिर लगही अइसे कि कहाथे। तो संगवारी हो, आप मन जान सकथो कि किसान भाई कि कतका लागत आ सकत होही। इतना लंबा चौड़ा खेती हे, अतना झन कार्यकर्ता ल चलावत हे, तो आप अंदाजा लगा सकत हो आज के डेट में बहुत ही खर्चा हे किसानी में। ये किसान भाई आजमा के जान सकथे। तो सोरी जी, आप मन अतना दिन हो गे कार्यकर्ता बहिनी मन ला ला के थरहा रोपाई करत हो, तो ओकर मन बर कुछ ऑफर के व्यवस्था हे का आपके तरफ ले? हाँ, दीदी बहिनी मन ला एक एक ठन स्कार्फ देबो कहत हन। अच्छा संगवारी हो, ऑफर के रूप में दीदी बहिनी मन ला एक एक ठन स्कार्फ फ्री में कार्य खतम होते ही दे जाही, अइसे कि सोरी जी के एक ऑफर हे। तो आप मन ला बता देत हों, जतना भी कार्यकर्ता मन हे, सबो झन ला बता देत हों कि एक एक स्कार्फ फ्री, आप मन कार्य करके लास्ट के दिन स्कार्फ लेके चलहू। बहुत बहुत धन्यवाद सोरी जी, जो आप अपन कार्यकर्ता मन बर इस टाइप के योगदान रखे हो। एक तो सोरी जी, आप मन जो जानकारी देव हमर बहिनी मन के माध्यम ला, एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।